हमर घरोसी बिहना के उठे, चाय ला पिए, अउ पता नहीं कहाँ गे ते या। मैं पूछथंव या, काकर बेटी अइसने बिहना ले उठ के घूमत होही? दीदी, हमर रोशनी तुंहर घर गे का या? बहिनी, हमर रोशनी बइठे का? ए टूरी कहाँ कहाँ खोजों कथों? रोशनी, ए रोशनी, ए रोशनी बेटी वो। का होगे माँ? ते कहाँ गे रेहेस रे? मोला कहेस? हाँ। मैं तो मोर सहेली घर बइठे बर गे रेहेंव माँ। हाँ, तो रात दिन सहेली घर बइठे जा टूरी, अउ घर के बुता परे रहय। मैं तोला पूछथंव या, अई चूल्हा के राख चूल्हा म परे हे, बर्तन धोवाय मंजाय नइ, न अंगना बहराय बटाय नइ, कइसे बुता काम ला करके नइ रखते? अउ कहीं कहिबे ना बहिनी, त एकर मुंह अइसने घुघुआ कस फूल जाथे। आजकल के लइका का कहीं कहे के लायक नइ हे। सुनत हस रोशनी? का होगे माँ? बासी होही दीदी या। बासी कथस ओ? हाँ। वो तो नइ हे माँ। बासी नइ हे? नइ हे माँ। त एक गिलास के भात ला नइ रांधते? चाउर ह तो सिरा गे, कामा रांधहूँ ओ? तोर मुंह म आगी लगे। चाउर ह सिरा गे बताते नहीं। मैं तोला जानत हंव कि माँ। हाँ, मोर मुड़ी म देवता खेलथे टूरी, ते कहीं चीज ह सिराही त मैं जान डरहूँ। हकली नहीं तो, कहीं चीज ह सिराथे ना, त महतारी ला बताय ला लगथे। ते एक काम कर बेटी। हाँ माँ। ते परोसिन दीदी घर जा। हाँ। अउ एक गिलास चाउर मांग के ले आबे। ते ओला रांध के रख रोशनी, मैं दाऊ जी घर जात हंव, मोर 2 दिन के बनी माढ़े हे, बनी ला धर के आहूं, भात ला धर के सीधा खेत डहर जाहूं ना। ले ठीक हे माँ। राम राम दाऊ जी। अरे जय राम, जय राम रे भानु, जय राम। जय राम मालिक, जय राम, जय राम, जय राम। 15 साल हो गे संगवारी, गांव के सियानी करत। सियानी करबे, खेत खार परिया परत हे, काकर बिना? एक कमइया के बिना। अउ बात अलग वो करे, मन के आथे, मन के जाथे, कहाँ आथे, कहाँ जाथे, पता नहीं रहय। अरे दरोगा, अरे ओ दरोगा, अरे दरोगा घर में नहीं हे ते नहीं हे। कम से कम दीपक के माँ ला तो घर में रहना रहिस। ये कहाँ गे होही? ए दीपक के माँ, ए दीपक के माँ, अरे दीपक के माँ। अरे काय का होइस गा बरी? फोन करे नहीं पात हस, अइसने चिल्लावत हस, अइसने चिल्लावत हस। जान मानो कोई पहाड़ ला उतार के आथे तइसे बा। अरे ये बता कहाँ गे रहे? आई, मोला कही दीपक के बाबू। अउ कोन ला कहूँ? मोर का काम हे, हाँ? ये जो सोन के पल्ला बनाय रहिस ना, मैं बैठे बैठे झूलत रहेंव या। मैं बोला ताना मारथस का? मैं ह तोला का ताना मारहूँ? अरे, गाँव के सियानी करत हंव। सियानी करत हंव त जानथस, सिर में कतना बड़े बैठे हे। कभी गुरूर जाय परथे, कभी बालोद जाय परथे, कभी रायपुर जाय परथे। का जात घर के रहवइया? मैं का बही, बात माँ, तें सियानी करत हस, तें पाकड़ बिसाहनी करत हंव। कइसन घर ले आ हस? कतिक बड़े दाऊ के घर में आ हस? बात करत कुछ समझदारी हे? बात करे समझदारी तभी तो बंधारा भुथिया ला एक हाथे संभाले हो, निभा के भी धारे धार। खेत खार, घर दुवार, नौकर चाकर, बनिहार भुतिहार ला तैं नइ चलाबे, तो पीछे पड़ रहा। ये बता दरोगा बुआ कहाँ हे? सूत के उठस हो, बिना भोजले निकले हस। क्या हो किसी गली गली घूमत हस? ओ सुनो गली गली घूमत ही। घर में तो ठिकाना ह नहीं हे, तब तो दरोगा के का ठिकाना रही वो? बस मैं समझ गेंव संगवारी हो, दरोगा बुआ ला काम तियार थे। एकर बात ला दरोगा ध्यान में नहीं दे, एकर वजह से ओकर गुस्सा वो मोर ऊपर उतारत हे। तैं तो आले मोर दरोगा, तब मैं तोर मजा बतात हूँ। दरोगा, अरे दरोगा, दरोगा। मालिक। अरे किक किक वाले, होशियार कहाँ गे रहे, कइसे बोल ये सुत भुला गे रहे मालिक, सुत उठ के गली डाहर पल्ला दौड़त हंव। अरे दरोगा, हाँ। ये गली तरफ से आत रहे, हाँ। गाँव मन मोर बारे में कुछ बोलत रहिस का रे? तोर जय जयकार करत रहे दाऊ जी। का कहत रहे दरोगा? कहत रहे, हाँ। हमर गाँव के बलराम दाऊ बहुत अच्छा आदमी हे। हाँ। हाँ। अरे वइसने मोला जानथे। हाँ। अरे वइसने मोला मानथे रे। हाँ। अउ का कहत रहे गा? थाली लेकिन खवऊ नी दे का हे? का? खवऊ देथे केहे हों गा। हाँ। अरे नमक काकर खात हस? आयोडीन के। रोटी? गेहूं के। आथे कहाँ ले? दुकान ले। पैसा? तो। तो नमक खारो रथे। अरे खारो वाले। हाँ। दीपक फोन करे। त का केहे? बाबूजी। का जी? दीपक भैया तो किही। हाँ जी। कहे कि बाबूजी, हाँ। मैं 10 बजे के बस में घर आत हूँ। हाँ। अरे हो सकता है लइका जात सामान जादा हो भाई। हाँ। सामान ल धर के लाबे, साथे साथ लइका ल धर के लाबे। ऐसे? हाँ। चल गा, मैं लइका धरे आंव, चल जाते। कोन सुखिया? दरोगा, हाँ। कहाँ जात हस? ये छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। आई छोटे दाऊ लाए जात हो? हाँ। अउ बड़े दाऊ हा? वो घर में ही हे। अउ दवई ना गा? वो घर में हे। अउ का करथे घर में खुसर के? बखरी में चरी उखानथे। आज ले ओकर चरनी हाथ दरोगा। वाह, टुल्लू पंप वाले वो, टुल्लू पंप। हाँ, सबके जरी ह तो मर गे दाई। हाँ। ओकर जरी कइसे मिया हे? ये दे मात्र टुल्लू के साथी हे। सुन ना, हाँ। जान दाऊ जी ल कहि देबे, सुखिया हे कहिके। हाँ। ये सुखिया। हाँ। हाँ हे। अरे तो ओला कहाँ खड़ा कर दे रे? बहिरी में खड़े। अरे तो कौन ला भीतरी में बला के ला रे? हाँ। ये सुखिया। हाँ। चल ना तोला दाऊ जी भीतरी में बुलाथे। ये सुखिया। हाँ। आगे। अरे, सुखिया आगे? सुखिया आगे दाऊ। अरे, ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे हमन तो मस्त तोर काम के बेरा आस, आज कइसे संजकेरहा पहुंच गे हस? दाऊ जी, हाँ। मैं तुंहर घर 2 दिन कमा रहे हूँ ना, ते बनी ह जीता हे, वो बनी ला लेगे बर आए। अरे तोर 2 दिन के बनी नहीं देवा हे सुखिया। हाँ दाऊ जी। मोर से बड़ा धोखा हो गे हो। तोर से धोखा नहीं होय दाऊ, तोर हाथे नहीं छूटे। हाथे नहीं छूटे। अरे लोग में कभी सुरता भुला जाथे बेईमान, हाथ नहीं छूटे। गंतरी का तरकेता। वाह, अरे ठीक हे सुखिया, ए तोर 2 दिन, वाह, आज तो गुरुवार हे सुखिया। वाह, आज तो शायद वाह बिरस्पत हे का सुखिया। ए, गुरुवार अउ बिरस्पत हे। एके सुखिया, एके हो, एके। अरे बस तो, हाँ, सुखिया, आज के दिन न तो हम कोनो ला लेन देन करन, न आज के दिन हम कोठी डोली में चढ़न हो। मैं चढ़थों वो। काबर? धान निकाले बर। तो धान निकाले बर तें नी चढ़बे, तोर हाथ ले दाऊ चढ़ही रे। ते चढ़ नी सकस गा, लुद ले गिर जाथस। वाह, लुद ले वाले। एक काम कर सुखिया, आज भर परोसिन मन घर से मांग के तोर गुजर बसर कर ले, काली बड़े फजर दरोगा के हाथ में तोर 2 दिन के बनी भेज दूं। फेर भरोसे ले भेज दूं दाऊ जी। देखत हस रे दरोगा। त खाक नी मेटनिया, चल जाओ ती। अउ तोला का कह रहा हूँ? ये छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। अच्छा, जान दे था तो ही का? ले जात हों दाऊ जी। ले जा। चल, मोटर स्टेशन जान दे। अरे रोक, रोक, रोक। हैं? ओहो, बस में नहीं है, ये तो पीला वाला बस में आत होही गा। अरे रोक, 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 रोक। हैं? ओहो, बस में नहीं है। अरे जल्दी आबे गा दीपा। अरे सुन वो गोरी, धनिया डोरी, गोरी बहू, गोरी बोरी, गौरी सी, गोरी रानी से। काबर, काबर, तोर परिया, मोला मया लागे। तोर परिया, मोला मया लागे। सुन गोरी, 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 गोरी। काबर, काबर, तोर परिया, मोला मया लागे। तोर परिया, मोला मया लागे। छोटू भाई हे। यार, कहाँ गिर गे भाई? दाई, लुहू आ गे, लुहू आ गे। छोटू, यहाँ पूरा कपड़ा लत्ता गंदा हो गया। ये दाई वाह। छोटू, उठ ना भाई, उठ ना गा। त उठा ना गा। करहा फाटक खोलथस यार। त ते काबर दरवाजा के आघू म आ गे? दरवाजा के सामने आ भसरंग ले गिर गे। अच्छा। ये भैया, हाँ? अब्बड़ बेर के हंव तो लेगे ला। हाँ, हाँ, हाँ। दे तोर बेग ला दे, चल घर जाबो। ये छोटू, ते जानत हस भैया, हाँ। आजकल के लड़का मन के कतिक सामान गा, मात्र दो जोड़ी कपड़ा, एक बेग होता है। कोई बात नहीं छोटू, ये बेग ला मैं रखे हूँ भाई। जरूर तोर नौकर हों, लेकिन बिकट कदर करथस गा। हाँ भैया। ये भैया, हाँ? बिहने के आहूँ कपड़ा पहिने दौड़त आहूँ। लेगे बर? तोला। अच्छा। चल ना भैया, ये दे कर होटल में मोला आलू गुंडा खवा देते। ये छोटू, हाँ। आलू गुंडा खाए में ना पेट पिराथे मोर भाई। बिकट कदर करथस मोर भाई। तो एक काम कर, हाँ। मैं अपन बैग में ना एक दर्जन केला रखे हंव, ते घर चल, तहन केला खाबे। तुंहर घर एक दिन दाई ददा मन हा परछी म बइठ के केला ल खात रहय, त मोला कथे, "अरे दउड़ रे, दउड़ रे, दउड़ रे।" केला तो घर हऊ भैया। का केला दे बर बोलही? जा रे दरोगा, ये दे केला छिलका ले। चुक नहीं दी सा। तो वही बात कोई गोठियाय करे जी। तोर दाई ददा मन निच्चट कंतरी हे। कोई बात नहीं छोटू। हाँ। वो मन नहीं दिस ते नहीं दिस भाई, ते घर चल, त अपन हाथ से केला दूहूं। अइसे? हाँ। ले चल त। ले चल, चल। यो भैया, हाँ, छोटू। रुक तो दादा, रुक तो, रुक तो गा। का होगे जी? ये 100-50 रखे हस जी? वइसे पइसा तो मैं बहुत रखे हंव। हाँ। मगर ते का करबे? एकाध क्वार्टर सोले के जमा लेतेंव कहत रहेंव। पर ते दारू पीहूं कथस जी? हाँ। त कस भैया, का हे? घर में जाबे त बाबूजी के सामने तोर मुंह नी बसही गा। त उहां जात ले लींबू नी चुहक लुहूं गा। त बहुत अच्छा तो भाई। इज्जत कंजूस हे जी। अरे आगी लगे दुनियादारी छोड़ के रानी। आगी लगे जगमगोरी कर दुनियादारी छोड़ के। हाँ। काबर तोर बर सौतिन वो मोर मया लागे। तोर बर या मोर मया। ए, दाऊ जी। बरोबर। दीपक भैया आगे जी। अरे वाह, खुश रह बेटा, खुश रह। दीपक, अरे हम कइसे बर देरी लगा बेटा? कइसे करबो बाबूजी, गाड़ी बस के कारोबार हे गा, आए में थोड़ा लेट होगे। अच्छा, अच्छा, अच्छा। ए, दीपक के माँ? हाँ, का होगे दीपक के बाबू? अरे देख तो दीपक आगे। हाँ, ये दीपक आगे। वाह। दीपा। माँ। ले बेटा पानी। पाँव परत हँव माँ। खुश रह गा। जा बेटा गोड़ हाथ धो ले ना। हाँ माँ। दीपा। हाँ माँ। कस बेटा, तबियत खराब हे का गा? हाड़ सुखाय बरोबर दिखथस। ओहो, अरे ओतक दूर से चल के आथे, गाड़ी मोटर के कारोबार, कपड़ा में धूल लगे, बाल में धूल लगे, एकर वजह तो सुखाय बरोबर दिखत दीपक के माँ। नहीं दीपक के बाबू, ए दरी ना, मोर लइका ह सुखा गे हे वो। अच्छा, अच्छा। ये दाऊ जी। दरोगा। दाई कहाथे। का? दीपक भैया सुखात कहिके। हाँ रे। त कस दाऊ जी, हाँ। ये दू बूंद पिला देतेन का? काला? ये पोलियो ड्राप। पोलियो ड्राप पिया था तो नान के लइका हे। कहीं जानबे? का होगे? आजकल के लइका मन ला, हाँ। पोलियो ड्राप नहीं पियाबे तेकर गोड़ हाथ मन हा। कइसे हो जाथे? कइसे हो जाथे? ए दरोगा। का या? लइका आगे गा। त ते काबर ठन में निकलत हस? का समझतिया? चल भीतरी कोती। अउ यहाँ जारसीद में तनतिन तनतिन बहिरी कोती निकलत हस। चुप रह। जइसने बात ओइसने गोठियात। एक तो ऊंच नीच के कारोबार, कोई नानचुक लइका ल कोई सर्दी बुखार धर लिही त चल भीतरी में खुसर के चद्दर ओढ़ के चुप्पे सूत जा। ये दाऊ जी। हाँ, बरोबर। दाई कहत रहिसे। अरे, का कहत रहिसे? ये लइका आगे कहिके। हाँ रे, हाँ, हाँ। त कस दाऊ जी। हाँ। नरियर ला कइसे लाहूं, सुक्खा? सुक्खा लाबे। अउ ये काम करबे, दुकान ले 2 किलो गुड़ अउ सौंठ ले आबे। हाँ। अउ ये बरोबर ढूंढी बांध के सुबह शाम खवाबे। अउ बनात बनात छरिया जही त। अइसे मारथों त छरिया जही। अरे दीपक ह बहुत दिन के बाद घर में आए हे। हाँ। एकर वजह से मया के मारे कहाथे कि लइका हे कि मैं दाई बूढ़ा का। चुप रे। का खड़े खड़े देखत हस? हाँ। घर में लइका कतिक बेर खड़े, टंकी में पानी भर जाके नहाही वो। अइसे? हाँ। ले जात हँव दाऊ जी। ये फोटो। आए? रुक भाई, मत जा गा। नहीं जाऊँ का? मत जा भैया। हाँ। बाबूजी। हाँ बेटा। मैं वहाँ शहर में रह के घर के नहवई में एकदम बोर हो गे हँव गा। तब ले तोर बोर में 5 के मोटर चल जाथे। 10 के चलही, 10 के। मतलब सक्सेसफुल हे का? अरे घर के नहवई में अस्कट लाग गे का, त बेईमान 5 अउ 10 के मोटर ले चला। अस्कट आवत हे। दीपा। हाँ, माँ। बेटा, अति वाली थकी मांदी आ हस गा, त तोर रवि जात रवि बेटा, जब ते पढ़े गे रेहेस ना, हाँ, माँ। त तोर बाबूजी हा घर में नल लगोइस गा। तुँहर नल हवा, तुरतुर तुरतुर निकलथे। त काकर अइसे भक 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 निकलत रहे? वाह। रोमन कका घर के नल ह अइसे भक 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 निकालथे। अरे दरोगा, हाँ। ओ मन जो नल लगा हे, ओकर लेवल नीचे हे, जल्दी पकड़ लेथे। हाँ। हमर थोड़ा प्रोसेस ही लगा के निकलथे। तभे ले देख बाल्टी भागथे। बाबूजी। अरे कहाँ तरिया डबरी जात रहे, घर में नहा ले गा। बाबूजी। हाँ। तालाब साइड जाहूँ ना, तो दोस्त यार से भी मुलाकात कर लेहूँ अउ साथे साथ नहा के जाऊँगा। ये ना तालाब जाके बिचारत हे। हाँ बाबूजी। एती आ दीपक। हाँ बाबूजी। अरे वो सुखिया जानथस बेटा? ओ, ये हे दाई भैया, ये हे दाई। ये हे दाई। वो हे दाई तो कइसे नइ जानबे? वाह, नइ जानी के बतात रे ना। बहुत बतात हे। अच्छा, जे हमर यहाँ काम करथे। हाँ, हाँ, उही ल कहत हों बेटा। ओला तो अच्छी तरीके से जानथों। तो एक काम कर दीपक, हाँ। ते तालाब जात हस ना, तो जात जात उही डहर सुखिया के दो दिन के बनी बाँच गे हे गा, पहुँचा देबे। ठीक हे बाबूजी। उपराहा दे देबे, गरीबिन आदमी आज नहीं काली कमा के छोड़ लेबे। बाबूजी। अउ जल्दी आ जाबे। जल्दी आ जाहूँ बाबूजी। जल्दी आ जाबे। हाँ। एती एती मत जाबे, जल्दी आ जाबे। जल्दी आ जाहूँ भैया। आजकल के जमाना खराब हे भाई। हाँ भैया। नहीं कई ठोक तोर आदत मोला ठीक नइ लगे भाई। जल्दी आ जाबे कथ। हाँ, हाँ। ए दीपक के बाबू, ए दीपक के बाबू, अय्या दीपक के बाबू। ए दाऊ जी। दरोगा। ये तो मिसेस आवाज देत हे। अरे, कहाँ रे? वहाँ पाछू में खड़े हे। अरे, का वो? का दीपक के बाबू? हाँ। सुखिया के बनी ला, हफ्ता के हफ्ता, महीना के महीना हिसाब करके देते आथस का वो? हाँ, हाँ, हाँ। खंगे बरली, 100-50 देते हस का? कइसे करबो, तोर लागथे वो? मैं हाँ, चाउर, दाली, सानी, पानी, सब चीज देते हस का वो? दे दे कर लक्ष्मी, गरीबिन आदमी, ओकर आगे पीछे कोई नहीं हे वो। हाँ, समझथों वो, गरीबिन, ओकर आगे पीछे कोई नहीं के, महूँ चाउर दाल देते हँव का? दे दे कर, दे दे कर, दे दे कर। तब का के पैसा? हैं? अउ का के पैसा? कमाथे तब देथे, तब फोकट में देथे। हाँ, फोकट वाला। देखो, थोड़ा सा कैसे दबाया ना। मैं हा जती बेर के आहूँ, तती बेर के तुम्हर दोनों के देखतेच हों मैं हा। तो कल एक काम कर लो, आज जा, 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 सबके नाम कर दी, तहन ला बेच जाही, वो ले जाही, मोला ले जाही, कब से? हाँ, आज सुधर जाही, काली सुधर जाही कहिके, मैं काच के आवाज दी वो, हमर घर रात दिन सुख, रात दिन सुख या, हमर घर ए सुख जवन हे मिलथे, जेकर करा 14 किलो के, 14 किलो के चावल छोड़ा सकती नहीं रहा। 4000, 4000 किलो ला, मटमीट, मटमीट पे ही के गली घूमत रथे गाँव के, का तो तीसरा के तो मोरा आत्मा। हाँ, पूरा गली में ढिंढोरा पीट रहे। आई, तेरा तो गली का दसो, हम पूरा गाँव में चिल्लाबो, का बोले चिल्लाबो, हमर आत्मा तलाब। चिल्लाबे नहीं करो, तोला शरम नाम के चीज नहीं हे ना। हाँ, जब तोला शरम नहीं हे, त हमला का के शरम हे? बड़ा विचित्र औरत हे भाई। तोर बेइज्जती कर दिस भाई। अरे ये तोला का समझथे रे? ये तो तोला पति देव समझथे जी। त ओकर ससुरा गति करत हे रे। त ते अति करत हस ना गा। कहाँ बोलना हे? कइसे बोलना हे? जरा समझदार कर। जा, ते पहले शीतला ल जाके लींबू चुचर के आ। वाह। दाई हवा देकर रेंगत रेंगत भीतरी कोती चल दिस, त ये बेचारा पावर बताथे। कहाँ बोलना हे? कइसे में बोलना हे? तेला समझदारी नहीं हे। अभी रिहिस तेला ठीक हे, त रुचिस नहीं। अरे दरोगा, हैं? बड़े बेटा के तोर सामने सौहत ते खड़े हस। हैं? घर में नौजवान लइका हे, हैं? ओला नहीं सूझिस तो नहीं सूझिस, कइसे मैं मारा रहे? तोर तो उठबे नहीं करे। हाँ, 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 हाँ। अच्छा। मोर बाई होतिस। का कर डर तोर गधा? लौठी मारते, बैठतिस ते उठतिस नहीं। तो तोर तो दाई नहीं हे रे। रतिस ता का। वाह। अब का देखा था? हाँ। 3 दिन हो गए भैंसा कोठा में गोबरा गोबर लकड़ाए परे, तरिया ल धोक नहीं ला सकस। अरे हव गा। जल्दी जा। ले जात हँव दाऊ जी। ओ तो, तो। माड़ी मोर दे, कनिहा टोर दे, कनिहा रे भैंसा। रोशनी, का होगे माँ? सुनत हस? हाँ। ओ दाऊ जी कहे रिहिस या, हाँ। मोर 2 दिन के बनी ला दरोगा हाथ ले भेजाथों कहिके। अउ आज 2 दिन कहत कहत 4 दिन बुलक गे रानी, त मैं कहत रहे हँव, ते दाऊ जी घर जाते, अउ मोर 2 दिन के बनी ले आते या। कस माँ? हाँ। ते दाऊ घर मोला बनी बर भेजथस माँ? त दाऊ घर मोला चिन्ह डरही वो। हट रे भकली। सुखिया के बेटी होनी का भैया, वो तो जाते भर दिही बेटी। ले ठीक हे, मैं जात हँव माँ। भैंसी। ए सुखिया, कहाँ सुखिया, हवस का वो? ऐ चल या, हमर घर कोन आहे ते? ऐ छोटे दाऊ तुमन, आवा छोटे दाऊ। हाँ सुखिया, ये तो दो दिन के बनी बज रिश्ता, ओला पहुँचाए बर आहों। छोटे दाऊ, ई बनी बड़े दाऊ हा दरोगा साहब ले भेंट होके रिहिसे, अउ तुमन ले आए। हाँ सुखिया, बाबूजी बोलिस कि तालाब घर नहाए बर जाथस ना बेटा, तो सुखिया के दो दिन के बनी बज गे रिहिस ना, तोला पहुँचाए बर आहों। छोटे दाऊ, बनी लाए बर तो मैं अपन बेटी ला तुंहर घर भेजे हों, कहूँ रस्ता बाट में मुलाकात होइस का? वइसे रास्ता बाट में तो बहुत सारा लड़की देखे हों, मगर हो ना हो, ओ पीला कलर के कपड़ा पहने रहिस। ए सुखिया। हाँ। ओ पीला कलर के कपड़ा पहने रहिस, ओ तोरे लड़की हे का? ये मोर हरियर कलर के पारू ल देखे हो का? हाँ छोटे दाऊ, ओही गरीबिन के बेटी हे छोटे दाऊ, कहूँ रस्ता में जात जात मुलाकात हो जाही ना, तो ओला कहि दूहूँ, तोर माँ तोला जल्दी बुलाहे कहिके। ठीक हे सुखिया, अगर रास्ता बाट में मुलाकात हो जाही ना, तोला कहि दूहूँ कि तोर माँ जी तोला तुरंत याद करे हे करके। छोटे दाऊ, हमर घर बड़ दिन म आए हो, मैं चाय बनात हों, पी के चल देतेव। नहीं सुखिया, अभी मोर पास चाय पिए के टाइम नहीं हे, फिर कभी आहूँ पी लूहूँ। ले ठीक हे। हाँ। अउ लद्दी म सड़बड़ा गेस रे पारू। अरे वाह। अरे यार। लगथे सुखिया के लड़की। हाँ, त कइसे कर डरबे ओला? मगर बात करों त करों कइसे? अरे, हम बात चाल में हम रे। मगर ओ बा। अच्छा। आ बेटा। अरे पड़वा। अरे ये जाने वाली, अरे ये जाने वाली, सुन तो। का? तैं मोला केहेस? हाँ, मैं तोला केहेंव। का होगे? का? तिही सुखिया के लड़की हस का? हाँ, मैं तो ओकरे लड़की आंव। तो तोर इहाँ पइसा पहुँचाय ल गे रहेंव ना? हाँ। त तोर माँ जी बोलिस हे कि छोटे दाऊ, इही पइसा बर मैं अपन बेटी ला तुँहर इहाँ भेजे हँव। अगर रास्ता बाट में मुलाकात हो जाही ना, तोला कहि दूहूँ कि माँ जी याद करे हे करके। त तोर माँ जी ना तोला तुरंत याद करे हे। ले ठीक हे, मैं जात हों ना। ले शुरू होगे मया के कहानी हो। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। चलन दे, भैंसा ल तरिया म बूड़े रहन दे। मगर तोर नाम का हे? मोर नाम पूछे छोटे दाऊ? हाँ, मैं तोर नाम पूछेंव। मोर नाम तो रोशनी हे, रोशनी। अरे वाह, बड़ा प्यारा नाम हे, मगर मोर नाम ना दीपक हे, दीपक। अरे दुनिया मोरो नाम के पूछइया हो गा। अरे नी पूछो तब ले मोर नाम छोटू हे रे दादा हो। रोशनी, एक बात बोलों, नाराज तो नहीं करबे ना? बोल ना छोटे दाऊ, एमा नाराज होए वाली कोन से बात हे? रोशनी, ए तोर कोयली जइसे बोली। तोर भंवरा जइसे आवाज। ए तोर हिरनी जइसे चाल। कोढ़िया जइसे लुहंगई। नागिन कस तोर बोली। डोरिया कस सटियाई। कसम भगवान के रोशनी, ए दीपक के दिल ला ना दीवाना बना दे। ये टूरा ल बम्बई रवाना करो यार। नहीं छोटे दाऊ, ए आप मन कइसन बात करथे छोटे दाऊ? अइसन बात बोल के मोला शर्मिंदा झन करो छोटे दाऊ। रोशनी, एमे शर्मिंदा वाले का बात हे पगली? अरे एक बार तो दीपक के दिल ला झांक के देख रानी, तोर प्रति प्रकाश ही प्रकाश छा जाही। पूरा बस्ती भर के लाइट ला बंद कर देव रे। अंधियार में घलो प्रकाश छा जाही बेटा, काबर ए ह चार्जिंग लाइट हरे। नहीं छोटे दाऊ, अइसन नहीं हो सके छोटे दाऊ। काबर रोशनी? काबर कि हम दोनों नदी के दो किनारे हरन, बहतन तो साथ में, लेकिन एक कभी नहीं हो सकन छोटे दाऊ। काबर? काबर कि ते अमीर घर के बेटा अउ मैं गरीबिन के बेटी, तोर मोर मिलन कभू नहीं हो सके छोटे दाऊ। रोशनी, एमे अमीर अउ गरीब के का बात हे पगली? सोच तो, अमीर के बेटी गरीब घर जात हे, गरीब के बेटी अमीर घर आत हे। ए प्यार में ऊंच नीच, छोटे बड़े नहीं देखे जाए रोशनी। अरे नफरत की दुनिया में अरे कौन किसी का होता है, अरे शादी उसी से होता है जहाँ उसका नसीब होता है। ए बात तो तय कहत हस छोटे दाऊ। ठीक हे रोशनी। लेकिन का समाज वाले मन, ए बस्ती के, तोर माँ बाप, मोर माँ, ए हमर प्यार ला स्वीकार करही छोटे दाऊ? जरूर स्वीकार करही रोशनी। जब इही प्यार के खातिर लैला मजनू, हीर रांझा, श्री फरहाद जइसे प्यार करने वाले ला लोग पत्थर मार मार के मार देस पगली, फेर देखना आज भी ओकर प्यार अमर हे। अरे एक बार तो दीपक के हाथ ला थाम के देख पगली कि तोर प्रति कतिक मया भरे हे। अइसन बात हे छोटे दाऊ, त तोर प्यार मोला स्वीकार हे छोटे दाऊ। मगर हाँ, मोर घर में मोर माँ रस्ता देखत होही। ले ठीक हे, मैं जात हों ना। रोशनी, ए, घर जात हस? हाँ छोटे दाऊ। ओ, मोर दिल के बात सुने बगैर घर जात हस? ओहो, का होगे तोला? रोशनी, ये गोरी वो। ओ अरे चंदवा भैंसा तैं। ये रुनझुन पौरी को। तरिया म बूड़े रहिबे तैं। छुटिया रे मोर गोरी हो, ये रुनझुन पौरी को, ये रुनझुन पौरी को, छुटिया रे